अस्सलाम वालेकुम। आओ सीखे व लगाकर चार उर्फी अल्फाज। ओ झ ल ओझल, बो त ल बोतल, टो ट ल टोटल, जो क र जोकर, दो ज ख दोजख, रो ग न रोगन, सो ह न सोहन, शो ह र शोहर, को क न कोकन, गो ब र गोबर, मो ट र मोटर, ठो क र ठोकर, ढो ल क ढोलक। शुक्रिया। हंसते खेलते रहिए, खुशी खुशी सीखिए।